तो कांई है सा कि जयपुर शहर रे मांय एक बहुत ही बड़ा सेठ जी हा। सेठ जी हता। हाँ, सेठां रे कोई बात री कमी कोनी, बेमाता आगो दियोड़ो पाछो पड़े, बेमाता कोडू दळे। और 9 करोड़ री सेठां रे कने ही माया। माया दे दी है। हाँ, माया दीनी भगवान। के नी माया दीनी सुमने, नी खर्चे नी खाय, ऊंची ऊंडी कर कर गाडसी। गाडसी, ऊंडी ऊंडी गाड। हाँ, ऊंडी ऊंडी गाडे, पण सेठ जी कांई के जीव रा खुला। खुला होता, खासा होता। अरे। हाँ, एकदम बढ़िया आदमी हा। धर्म में जीव हो। तो सेठ जी रो कांई व्यापार हो के परदेस जावता। जावता। और 12 महीना हूँ या 12 साल हूँ, 5 साल हूँ पाछा आवता। हाँ, पाछा नवी नवी चीजों लावता। हाँ, जणा कांई के भाई व्यापार, बिणज व्यापार करता बढ़िया और अच्छो खासो इनकम हेवती। पण सेठाणी एक दिन सेठ जी कांई के चौमासा रे मांय आयगा गांव। गांव में। अन सेठाणी देख अन कियो, सेठां, अबे थे नितरी 4-6 महीना तो बारे जाओ कोनी। हाँ, घरे रहो। घरे रहो तो म्हारे एक विचार आयो है। लंबो। हाँ, कियो बोलो सेठाणी जी, कांई विचार है? के सेठां, विचार ओ ईज है के आपां कोई संत महात्मा ऋषि आवे नी, देखो ने। चौमासो करावां। चौमासो करावणो घरे सेठ ना। हाँ, जणा घरे बैठा अन आपां कीं खर्चो करां, कीं पीसा धर्म में लगावां। कांई चौमासे में लगावां। जणा ओ सेठ देख अन कियो, सुणो, के आजकल बे सती जती संत महात्मा मिले कोनी। असली तो नकली घणी बैठा है। हाँ भाई, हजारों लाखों संत महात्मा वे नी, बीं मूं एकाधो कोई सती जती वे। सती जती होवे। हाँ, तो अणनू कांई के चार एक महात्मा रोटियां रा खाऊ आयगा। पहाड़े। आया अन गांव में सेठ जी ने समाचार लागा। अरे, आया था। सेठ जी मन में होच्यो कि भाई सेठाणी जी रोज रोज केवे है। तो आज यो नहीं बोला। अन बाबा ने आ ले जाऊं। घरे। आवे चारों ही महात्मा जी ने लीजा, सेठ जी ने सेठाणी जी ने कियो, थे रोज रोज केवता नी। ए संत आयगा। ए संत आयगा, अबे अने चौमासो अठे ही करी। करी, अने होरा जिमाओ। अने होरा जिमाओ। अबे सेठाणी जी बाने कियो, भाई संतां, और दिन घड़ी दिन भाग सोना रो सूरज उगियो। उगियो है। हाँ, दिन दर्शन आप दिया। हाँ, तो आप अपने अठे कांई कि 4 महीना आपने अठे ही बिराजणो है। बिराजणो है, आसन लगा दो हकरो। हाँ, बे संत मन में होचिया, आपां ने तो कीं आवे कोनी। अरे। आपां तो हाँ ढोंगी, आपां तो देखियो सेठ जी आज आ रसोई रो न्योतो दियो है। हाँ। जण आ बैठी गप गळा में आवती नजर आवे है। हाँ, लंबी थकी। जणा मोहन महाराज देखियो, सोहन महाराज ने कीं आतो ला न, बो देखियो तीजोड़ा ने कीं आतो ला न, तीजोड़ो देखियो चौथोड़ा ने कीं आतो ला। आपां ने नी आवे तो कीं कोनी, पण तीन पंडित जी और है नी आते महाराज। हाँ, वो ने कीं न कीं आवतो ही। ए कीं न कीं होशियार है, जको आण पहाड़े अपणो ही धाको धिक जाए। धिक जाए पहाड़े। अबे इयां कर, ए 4 दिन तो को चोखी खीर पुड़िया हीरा हलवा जीमिया। जीमिया है। अन अबे कांई के आपस में एक दिन बातां करे, कियो थाने कीं आवे? पहलड़ो कियो सा, म्हे तो कीं नी जाणां, म्हे तो कीं नी जाणां। हाँ, जाणो जको थे ही जाणो। हाँ, जाणो जको थे ही जाणो हो। हाँ, मैं तो जाणो। हाँ, जिते दूजड़ा ने कियो थाने? के दूजड़ो के थे जाणो जको ही म्हां जाणां, थे जाणो जकी म्हां। जाणो। तीजड़ो कियो यूं किताक दिन धकी, यूं किताक दिन। भाई, रोटे कुण जीमा? हाँ, यूं किताक दिन धकी। कुण ने रोटे कोई? चौथोड़ो के धके जिते धकण दो, धके जिते धकण दो, पांचोड़ो के दाल बाटी उड़ण दो। उड़ण दो। अरे बेटी रा बाप, कोई 2-4 दिन रो काम कोनी है। 4 महीनों रो है। अठे 4 महीना रो। के नी मोटा मोटा तिलक लगाई जाई बैठे वन में। वन में। सिंवरे नी भगवान दया नी बाणे मन में। मन में, दया आणा मन में। हाँ, मधरी मधरी चाले चाल टहूका मोर का, दिखत के संत वे लक्षण है चोर का। चोर का। ई टाइप रा है संत हा। बैठा हा। आण बैठा रे वो धाको धकियो कोनी। धकियो कोनी बेचारा। कियो अबे तो गांव रा आवे 5-10 जणा ही। अन अबे बेटिया भीड़ धीरे धीरे इकट्ठी वे न के बाबूजी कीं सुणाओ। 1500। हाँ, बे कांई के दो चार आदमी हता जण के अब दो चार होन कांई तो भजन करां न कांई प्रवचन देवां। 50 हो आदमी आ जण प्रवचन देवां। ये तो एक दो ने दीवड़ो काम रो कोनी। हाँ, काम रो कोनी तो बेटी भीड़ बेटी बढ़ण लागी। हली होगी। हली यूं लागी जणे बावजी कियो डेरा होंडणा चोखा है। हाँ, हमें बूंटा पग देणा है रात। हाँ, बूंटा पग देणा पड़ी, नहीं तो मामलो जाए डिसमिस। टेडो। ए चारूं पांचों ही हा जको बूटों भाज्या रात रा। रात रा निपटण वास्ते। आगे सुबह सेठाणी जी काई के ले और चाय बूट आया। आया है। आगे देखे तो कागा पड़े, कुतिया लड़े, झूंपड़ी झोला खाए। कागो उड़े। हाँ, ढोल बाजगो ढाणी में न बाबो रेगो गाम में। गाम में। बेटो मामलो ही डिसमिस है ही गयो है। एन सेठ जी ने कियो के महाराज हा जको राते भाजगा। अरे सेठाणी जी, मैं थने काई कहूँ, संत है कम, ढोंगी है ज्यादा। ज्यादा संत को नहीं हुए। अबे संत हा कोनी, थे विश्वास कर लियो, थाने काणू मने झुकणो पड़ियो। झुकणो पड़ियो। आ तो मने आणा उणियारा पहले दिन ही दीख गा। दीख गया, वो सकल ही कहवती। हाँ, सकल ही कहवती के प्रवचन तो पछे दे, तो थाने भीड़ू काई माथो फोड़नो है। हाँ, भीड़ करने हो पर साधु रो काम है भाई, एक भी प्राणी वे नी, बीरो भी मोक्ष करे। हाँ, साधु रो शब्द ही मतलब है। हाँ, साधु शब्दा परखे बिखो पड़िया घर नार। घर नार। सूरा जद ही परखे रिण बाजे तलवार। जद सूरो रो ठा पड़े। हाँ, रिण में तलवार बाजे नी, जणा ठा पड़े के सासू रे जाया में कितो जोर है। ए सूरा है। हाँ, ए सूरा है। कह नी परनिजता परखियो धोली आंख धणी री। नठा तसा में समझे नहीं, अनमें सूट घणेरी। घणेरी। हाँ भाई, नशा तसा में की समझे कोनी, खाली रोटियां रा खाऊ हुया करे। जणा आ कियो, अने मैं तो धोली आंख्या रे न कणे देखिया। हाँ, आंख माली दीखती। जणा कियो कि अब के कोई बढ़िया संत आवे नी, जका ने रोकणा। जका ने रोकणा। तो आपने कहूँ कि कोई आदमी आपरी मन री इंछा हूँ अगर भगवान री सेवा में लाग जावे नी, अरे। तो भगवान बूटे काई के बीरी इंछा पूर्ति करे। करेला। भाई कोई भी आपां रस्ता माथे भी रहेगा नी, तो वो रस्तो कठी न कठी आपां ने जिकी मंजिल में जाओ वो ले जाए। ले जाए, कठे गोता खाने ऊपर। हाँ भाई, गोता खान आटा डेढ़ा 2 किलोमीटर गोता ही खावां, पण वो आखिर तो पहुंचा। वो बूट ही करी रे। हाँ, आपां बीरी को आनी कठी जावां ही कोनी। तो रस्तो कठी जाओ। हाँ, के भाई कोई आगे आदमी ऊभो और बीने पूछ्यो रे भाई, वो रस्तो कठे जाई? वो कियो, भाई जी, रस्तो तो अठे रही, थाने किसी जगह जाणो है? के जयपुर? के हाँ, जण जयपुर जाओ रा। हाँ, रोड चढ़ियो पड़े। हाँ, रोड चढ़ियो जा, सीधे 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 बया जाओ। हाँ। रस्तो कठी को जावे नी, जावण आपां ने ज पड़ी। हाँ, वो कठी नी ले जा सके। हाँ, वो कठी ले जा सके। जाओ भाई। अबे आपरे एक संत, कोई बढ़िया संत महात्मा भगवान रो जीव माला फेरनालो आयो है। आयो है, संत कठे भटकतो। हाँ, भटकतो आया है। अबे आने सेठ जी मान मनवार कर इज्जत आपरे घरे लेगा है। लेगा है। अबे आ सेठाणी खुशी हुई, 33 सारणा 32 भोजन आने महाराज ने जिमाया। हाँ, हकरा, हकरा, सोका, सोका। जणा ए महाराज देखन कियो, बच्चा, एक दिन रो काम है कोनी। है कोनी। अर चौमासो हुया करे 4 महीने को। लंबो है। तो 4 महीना भाई एक घरूं सेवा दोरी हुई। दोरी वेला मन बांधना दोरा आया थी। हाँ भाई, एक दिन तो ठीक है, खाणो खा लियो। हाँ। अर मां रमता जोगिया भले कोई मंदिर मठ देखा। हाँ, तो हमें इतनी भाई कर, हाँ, इतनी भाई थारू वे कोनी सेवा। हाँ, सेवा को वे नी, लंबी पड़ जाए। जणा सेठ जी देख कर कियो, बावजी, मारे भगवान री दया हूँ राम राजी है, कोई बात री कमर कोनी। हाँ, थारी हाँ भाई, राम राजी न झालर बाजी। संतों री कमी है। खाली संतां री कमी है ना, आपरो आशीर्वाद चाहिए। हाँ, अरे। जको आपरी आज सेवा हुई नी। ओड़ी रोड़ी वेला। बेड़ी री बेड़ी आपरी 4 महीना सेवा हुई। हाँ, और जक दिन सेवा में कचोट आ जावे नी बाबूजी, जणा मने थे 20 दिन बेगा है जो। हाँ, लो बाहर रो। हाँ, क्या भाई, आज मारी सेवा में कमी आयगी। तो महाराज कियो भाई, ठीक है भाई, इतनी तू धार ली। तो माने रुकणो ही है। तो माने भाई रुकणो ही है। अबे आपरे बाबूजी बुठे आसण जमा लियो, माला फेरे आपरी। चोखी चोखी। निर्गुण करे भक्ति। अरे। और अबे काई का आदमी आवणा हारू यान अबे बाबूजी देवे प्रवचन। प्रवचन दे, एक आयो, दो आया, चार आया, 10 आया। हाँ, प्रवचन एड़ा देवे के सभा मोहित है जावे न बाबूजी रा गुणगान गावे। गावे। एड़ा संत तो किस्मत मिले, एड़ा संतां रा तो दर्शन ही दुर्लभ है। दोरा मिले। हाँ, कह नी संत मिलन को चालिए, छोड़ सब तज अभिमान। अभिमान। ज्यों ज्यों पग आगे धरे, ज्यों ज्यों यज्ञ कोटि समान। कोटि समान। साधु महात्मा रो एक शब्द ही लाग जा नी तो आदमी री जिंदगी सुधर जा। बेड़ो पार कर दे। बेड़ो पार वे जावे। जणा अबे सेठ जी डेली बाणी दोई सेठ और सेठाणी बावजी री चोखी करे सेवा। सेवा करे है, पंखियों हवा घाले है। अबे यां करता करता आपने को सेवा करता करता 3, 3.5 महीना गुजर गा। गुजर गया है, 6 महीना में 15 दिन कम पड़े हैं। हाँ, 3.5 महीना में सेठ जी रे एक बाल जितनी, महाराज रे सेठ जी बाल जितनी कमी आऊंदी कोनी। कोनी। दोई लोग लुगाई बावजी री सेवा में लागोड़ा है। हकरी हकरी कीनी सेवा। हकरी हकरी। अब एक दिन कांई हुयो के सेठ जी विचार बणियो के भाई अबे हराद आयगा ना, अपने पिताजी रा हराद करना है। हाँ, करना है। जको बेसण पिसावां, जको आ दाल है जकी थोड़ी तावड़े की दे दां, जको की नमी निकल जाए। हाँ, नमी निकल जावे, कोई इली बिली है तो निकल जावे। हाँ, इली इली है, पछे भुजिया है, तड़तड़िया है, पड़पड़िया बनावणा है, चकिया है, बूंदिया है। हाँ। अबे सेठ जी बी दाल ने छिद्दी करी है चांदण चौक में। अरे। तो अड़नू कांई के एक पड़ोसी रो बकरियो आयगो। हाँ। बकरो। दौड़ आयो, दौड़। हाँ। एन वो दाल बेटो खाई। हाँ। खाई न सेठ जी ने रीस आई, एक दो बार तो बिने ताड़ियो, बेटो मानियो कोनी। हाँ, बेरो आयो उनका लीनी। हाँ, क्योंकि बकरिया हिलिया बाद में कोई भी जीव हिल जावे नी। दोरो रोकणो। बिने रोकणो दोरो है। हाँ, लाठी लीनी हेठा। हाँ, हेठा पहले बिने प्रेम हूँ समझायो, पण वो काणी प्रेम री भाषा जाणे, जानवर हो, बकरियो। प्रेम राखे, हेठा को राखे। अन सेठ रे ले होटो और बी बकरिया रे लारे दौड़िया। अरे। बकरिया रे होट हो गयो, बकरियो आगे न सेठ लारे। दौड़िया गया। अब यो दृश्य देखियो नी, जणा महात्मा जी कांई डग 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 हंसिया। हाँ। तो सेठ मन में सोच्यो, भाई बकरियो खावतो धान, दो तीन बार मना करियो, मानियो कोनी। हाँ। और आपां ले होट न बकरिया लारे दौड़िया तो महात्मा जी ने हंसो आयो है। हंसो आयो, ढीले गले तो। तो भाई इमें हंसणी कांई बात हुई? आपां ही महात्मा जी ने जवाब पूछां। अरे सा, पाछो गिरन। हाँ, पाछा जावां नी, जणे पूछां के भाई तने हंसो क्यों आयो? क्यों आयो, का रो ने कूटियो कोनी, का होरो री मार। हाँ भाई, दुनियादारी है, एन भाई अपन कोई भी जाओ, अपन कोई जिनावर आन ढूक जाए, आपां ही भाई कूटे यां, दौड़े यां, नी माने जणे के करे, इलाज होई है। कोई इलाज लच्छाड़ो। और पांचवो वेद के नी जको ओ है। ओ है। चार वेद पढ़ावे आदमी नी समझे नी। हाँ, तो पांचवो जणे पांचवो वेद है दंड वेद। इने बोलिया करे अपनी भाषा में, मारवाड़ी भाषा में बोले सा दंड वेद। 13वों रतन है। ओ 13वों रतन है। आवड़ भाई ने हमजाई दां, प्रेम हमजाई देणो, बापू बीरो हमजाई देणो, हाथा जोड़ी हमजाई देणो, नी माने नी। 13वों रतन है। जणा लारे हीरे कन एक खांचन ठोकणी कनूर में। हाँ, 13वों रतन। हाँ, जणा खट रस्ता माथे आई। जावे है। केड़ो ही बदमाश वे, केड़ो ही वे नी। सीधो हो जावे। वो सीधो हो जावे। रिमोट लेवे नी, छाड़े नी, दो गुद्दी में लागे नी। तो है। जणा बेटो चांदणो वे सीधो। जणा कियो तो भाई दंड वेद हो तो इस्तेमाल करें हाँ। अरे। पण आपां पर ओ सवाल महात्मा जी ने ईरो जवाब पूछां नी। तो बावजी रो कांई के आणो महाराज रो स्वभाव हुया करे तमोगुण। हाँ, तमोगुण ज्यादा आ जावे कदी। हाँ, जे बावजी ने गुस्सो आएगो, जे बावजी झोली डंडा लेन भी रहेगा नी। 15 दिन कम पड़े है। तो अपणी गांव इज्जत कांई रही? के महाराज ने बापड़ा ने चौमासो करो, 15 दिन रुकिया ही को घटता आन महाराज बाहर काढ़ दिया। हाँ, इतनी रोती। भाई, 3-3.5 महीने बावजी ने जिमाई दिया तो 15 दिन में कांई माया घटती ही। हाँ, बाण कन इतो ही पोदीनो हो। अन बावजी रो कीं भरोसो कोनी, जे पूछा गुस्सो भी आ जावे। आ जावे, दौड़ी जावे। तो अबे सेठ जी आन आपरी डायरी रे माय लिख लियो। हाँ, यादगारी। के भाई दाल सूखती, दाल माथे बकरियो चरियो, मैं बकरिया ने कूटने गियो, गियो। ले लट्ठर, तो बावजी ने हंसो क्यूंकर आयो? क्यों आयो? बिना काम रो। हाँ, बिना काम रो। बावजी रे जक दिन चौमासो पूरो हो जाए नी। लास्ट में पूछ। लास्ट में वो जवाब आपां पूछां। पूछो। अबे आपने को 2-4 दिन, 10-5 दिन बीतिया और एक दिन कांई के पड़ोस में दो माट बेटियां लड़ीजती। हाँ, माँ बेटी। आ माँ री चोटी बेटी के हाथ में, बेटी की चोटी माँ के हाथ में। हाथ में। आ इने मुक्यूं भांगे, आ इने मुक्यूं भांगे। नगारा हारू हो गया। अबे बेटो धूळियो एड़ो यो वे नगारा बाजे, फटीड़ बोले थपाक थपको थापा रो, दो ही लचीड़ो लातां रो। लातां रो। एन my बेटा बचीड़ धमेड़ा उठे। तीजो मुक्की रो। तो अब एक उठे कांई कोई छोड़ाउण आयो कोनी। हाँ, कौन आवे ये लफालफ में? बे रोज लड़ीजती, पण बी दिन कांई के सेठां रो थोड़ो के घरे आवणो बेगो हो गयो। हाँ, बाणो कांई रोज ही बे तो लड़ती जण के रांडा तो रोज ही लड़े, कुण बाप छोड़ाउण जावे? थकीड़ा। पण सेठ जी ने बा बात ध्यान ही कोनी। हाँ। सेठ जी कियो रे भाई, अपणो हिंदुआं रो धर्म है। हाँ, ये मत करो लाठा। के भाई कोई भी दो आदमी, कोई भी व्यक्ति वस्तु लड़े तो बाने छोड़ावणो चाहिजे। जरूरी है। तो अबे कांई के सेठ जी जान बिचे पड़िया तो दो एक थापा सेठ जी री लाग गई। हाँ, एक की। हाँ, दो लागी, चार लागी, बा कोई गिणती तो है कोनी। अपन कहो एक दो रह जाए। हाँ भाई, लागो एक लागो, चाहे दो लागो, बात तो बीत गई। अबे हेठां रे गुद्दी में दो चार पड़ी, अणनू कांई के बावजी हामी ऊबा देखता। अरे महाराज। अबे सेठ जी रे तो बे थपाक थपका लागे न बावजी ज्यूं ज्यूं हंसे। अच्छा, जोर जोर। सेठ मन में होच्यो रे, म्हारे तो बेटा बचीड़ बोलिया, मोरिया बोलिया। नगर हालू कर दिया। आने नागी रंडा ने तो है बेटी ठोकणी प्लास्टिक। हाँ, देखो बेटी, आपणे दोरी कुटी इतनी दोरी लागी है। अन बावजी ने जो हंसो आयो है। हाँ, क्यों आयो? आपां तो भलो काम करियो, बुरो तो कीं करियो कोनी। अरे। आने दोयां ने छोड़े ही भाई, के करिया भाई, छोड़ जाओ मानो। लागी तो लागी, पण ए दोई कांई के एक दूजी री आपस में जान ले लेती, इतनी खतरनाक ए लड़ी ही। बहुत जोरदार। तो आपां ने इतनी खतरनाक लड़ती ने छोड़ाई तो कोई बुरो काम ही करियो कोनी। कोई नहीं। मास इमें बावजी ने हंसणी कठे जरूरत थी? क्यों हंसिया तो? बावजी क्यों हंसिया? ए तो बावजी दिन दिन बिगड़ता जावे है। हाँ, ए तो पूरा टाइम पूरी हो जाए, हाला बिगड़े। पहला तो बावजी की लखणा ठीक आ, अबे जो हंसो हंसो आवे बावजी ने। जोरदार। पण अबे बावजी ने पूछां कोनी भाई, 15 दिन रिया है। अन 15 दिन जाता कीं टाइम लागे कोनी, 10 दिन रिया अबे तो। पछे बावजी ने पूछां। अबे आपरे दो एक दिन यार, अणनू कांई के हाळा जी रो आयगो कागद। अबे सेठ जी रे कांई के हाळा जी रो आयगो कागद, लेटर। लेटर आयो मोटो। मोटो लेटर आयो न कियो, जीजोसा, काले पूरो व्यापारी संघ है जको जा रियो है विदेश। विदेश। मतलब परदेश कमावणे वास्ते। हाँ, जावे है भाई। अन काले जिसो मोरत पाछो 7 साल में आवे कोनी, पाछा आडिया ऊबिया तारा आबो करी। एड़ा मोरत नहीं मिले। हाँ भाई, एड़ो मोरत मिले कोई नहीं। जको आपने कहणो है कि काले आप आपरी रकम पूंजी ले और चालणो है, जको पछे हाथ छूटे बाद में कीं है कोनी, एकला किना ता आओ। हाँ, एकला कई दिन आओ और कई छोरे करी कोई। हाँ, काले रे काले आपने पधारणो, घणा मेल हूँ। अरे। सेठ जी एन वो लेटर लेन घरआळा कने गया। तो सेठ जी कांई उतोळ में गया नी, जण बगेनो कांई के थोड़ो यूं नीचो हो। तो बी टाइम कांई के सेठ जी भूलगा। क्योंकि भाई व्यापार री तैयारी करनी ही। हाँ। तो बी टाइम जीवी मांय गया जो लागी बेटी भोगना रे मांय जो पाव भरी होगो खाडो सेठ जी। हाँ, बीनी ऊपर बगेनो नी, मोड़ा री। मोरो घालो नी, खाडो। हाँ, बीरी लाग गई। लागी न सेठ जी री एकदम मूर्छित होण लागा न आंख्या आगे अंधेली आयगी, क्यों जोर लागो बटी। हाँ, रात आ गई। आंख्या आडी बटी रात आयगी। ए सेठाणी जी दौड़िया आपरे वेद ने बुलाया करिया, कियो भाई सेठ जी रे पाटी पूळो करां। हाँ, खाडो घणो। हाँ, सेठाणी जी अबे कळजळ करे अन रोवे अन अण बावजी भळे हंसे। बड़े हंसे, लंबे लंबे लाके। अन दांत काढे गाडो गाडो। महाराज ने बा चोट तो दर्द तो भूलगा न सेठ जी दर्द तो आप आळो तो भूलगा न बावजी में तो आयगी बेटी रीस। हाँ। अने बे घणी मुठिया दांत भींच्या के रीस तो आड़ी आवे के बावजी रो घंटक्यो पण मत बैठ जूं। हाँ, एक तो म्हारे तो लागी एक करम फूटो है। अन बावजी ने दांत आया भाई, पूछे भाई थाने सेठ जी कितनी लागी, ज्यादा तो नी लागी, कोई वैद ने बुलावां, इलाज करावां के भाई सेठाणी एकली खपे है, कणाकली म्हारूं सेठाणी ऊंचू नी, कोई बात नी, तो बावजी हारो ही लगावे। हाँ, तीन केसों में बावजी ने तो कोरा दांत ही दांत काढे। हाँ, इतना महीना या चोखी सेवा करां, महाजान चोखा भगवान रा भगत है। महाराज ओगण ही है। अबे सेठ जी पाटी आटी बांध, बा एक बात और लिख दी कॉपी रे मां। लिख दी। कॉपी रे मां लिखन कियो, आपरे घरआळा ने कियो, मैं चाहे 2 साल आओ, चाहे 12 साल आओ। भाई, मने तो टाइम लागी व्यापार में, बिणज व्यापार मोटो है। हाँ। ए तीनों चीजां पे महाराज रे कांई 2 दिनों में उनाळो चौमासो पूरो। पूरो। तो महाराज ने कांई के दान दक्षिणा अपणे घरूं देणी है चोखी। अच्छा। पण ए तीन बात रो मैनो पूछ नी डायरी में लिख देजो। हाँ, के कांई कारण हो यो बकरी ना दौड़ी रे। हाँ, बे तीनों बात अभी में लिखियोड़ी है। वो नगेरा बजे देखो, ओ खाडो पड़ियो रे। हाँ, ए तीनों मैना आपने लेणा है। अरे। नी लिया तो सेठाणी अपणे घरवास को रहेला नी। हाँ, नी, मैनो बिने ना पड़े। हाँ, आप ध्यान ताणी सोच लो, समझ लो। अरे। सेठाणी जी कियो सा ठीक है, आपां ओ मैनो ले लेवां। ले ले हो, अच्छी तरह हूँ। अच्छी तरह हूँ। अबे सेठाणी जी पूगा जको सेठां ने दूसरो दिन आपरो बढ़िया दही रा हुगन करा। और बहीर कर दिया। अन बहीर कर दिया। और अबे अन बावजी ने कांई के जी टाइम तीसरे दिन बावजी रो चौमासो पूरो हुयो। पूरो हुवे ही है। और महाराज कियो भाई बहता पानी रमता जोगी अच्छा लागे है। हाँ, कठे भी जावे, जा। अब ठीक है, माने चौमासो करनो और आपरे अठे चौमासो कर दियो मैं। पूरो हो गयो संपूर्ण। और अबे माने आज्ञा दो जको म्हां माने घरे जावां। अरे। तो आ के बावजी ठीक है, मैं अबे पांच भायां ने बुलाऊं, थाने बढ़िया मारे खाणो भी राखूं, कह ने बुलाऊं, इयां सीख तो दिरीजे कोनी। हाँ, सीख विधि आपने देवां तो कांई के गाजा बाजा हाथ है। अरे, ढोल नगारा। हाँ, ढोल ढमका नगारा बजावां, बैंड बाजा पार्टी लावां, थाने चोखो करां स्वागत। हो सके महाराज री बात जावे। हाँ, अबे इयां देख सेठाणी जी कियो, कियो बावजी, एक बात मारे मन में है। हाँ। कियो बोल बच्ची, पूछ। पूछनी। जण बा डायरी लेर आयो के सेठ जी मैं तीन चीजां लिख कर गया, तीन बातां। हाँ। इरो मैनो चाहिए। इनो मैनो पूरो दो। कियो बच्चा, इरे मैना लेणो की मतलब है कोनी, मती पूछ, पिछतावणो है। हाँ। आ कियो सेठ जी, जे बावजी इरा मैना आप नी देवो नी, तो सेठ जी मारू घरवास राखे कोनी। हाँ, पर नाराज हो जाए। तो मारे पति छूटी, ई पीछे तो मैनो देणो चोखो है, पिछतावा तो ही चोखो, नी पिछतावा तो ही चोखो। भाई दिल्ली रो लाडू है, खावे जको ई पिछतावे, नी खावे जको ई पिछतावे, तो खा नी पिछतावणो भाई, हवाद केड़ो का तो ठा पड़े। हाँ, तो ठा पड़े, कई चीज होती। हाँ, कई चीज ही 2 रुपया लागे तो लागे भाई। लागे। अरे। अबे आपरे बे मैना पूछिया कि अबे पहली सेठ जी जी टाइम पिताजी रा सराध हा, मारा ससुरा जी रा। अरे। आंगणा रे मांय कांई के दाल भिंजोई। नी भिंजोई कांई, भिंगोड़ी दाल सुकाई भाई, नरम करना। भाई, आ तो बेसन पिसा। बेसन पिसावां भाई हराद करां। तो बीर माथे एक बकरियो चरियो सेठ जी, दो तीन बार ताड़ियो धारियो कोनी जे ले लटर लारे भाज्या। बकरी ने तो कर लियो। तो आपने भी बकरिया रे एक लाठी, दो लाठी मेली सेठ जी, तो आपने हंसो क्यों आयो? इतो मोटो हंसो। जणा वो कियो के जो बकरियो नी। अरे। ए सेठ जी रे पिताजी जा। ओ। ए सेठ जी वाला भाई जी हा। लारला में था पिताजी, ई जन्म में लियो बकरिया बणगा। बकरियो। जणा मैं मन में होच्यो कि सेठ जी बकरियो बण खुद चरने आया जकने तो ठोके होट। और बीजा ने चकिया नुकतिया भुजिया जिमा, इन जको बापड़ा रा कोरी दाल लिखियोड़ी कोनी कर्मा में। इनमें लठ पड़े। इनमें बेटा लठ पड़े। अरे। के नी कर्म कोनी रे केसिया, जान भली जाय, कर्मा में लिखियोड़ो तेल खींचड़ो, पछे घी कठूं खाए। कठूं खावे। अन सेठां रे जको आ सूकी दाल लिखियोड़ी कोनी। हाँ, आई लिखियोड़ी को लठ पड़ गया बाप। हाँ भाई, हगा बाप रे वास्ते लार आराध करे न बिनी पाछो कूटे। कूटे। जण मने सो आई। यो है। तो कियो के दो माँ बेटियां पड़ोस में लड़ती, अपनो हिंदुआं रो धर्म है कि भाई दो आदमी कोई लड़े तो बाने शांत करावां। अरे। तो कोई छोड़ावने नी गयो और मारे सेठ जी छोड़ावने गया। तो और धक्का मुक्की होगी। तो आपने सेठां रा एक भी लड़ाई में तो लाडू बेंचीजे कोनी, आपां कान भी लड़ाई में तो लाडू थोड़ी बेंचीजे। हाँ, धक्का मुक्की हो जावे। कोई आदमी ने आपां छोड़ावने जावां, कणनू ही भाटो आ जा, कणनू ही भोगनो तो फूट जा। हाँ, वही दुई मिले ठोकणा शुरू कर। हाँ, जणे आपण बूढ़े केवे के गयो ही काई ठोकणे बूढ़े, लड़ाई में कोई लाडू थोड़ी बेंचीजे। लड़ाई में तो बचीड़ी लागे। मुक्का रा लाठी रा लागे। जे सेठां रे दो चार थापा लाग गई तो इमें सोचणा वाली काई बात है, बा तो लड़ाई तो हीज बठे। लड़ाई में पर थापा खावणे गया। हाँ। जणा कियो के मैं यूं हंसियो के बे जको माँ बेटियां है नी। अरे। बे आगले भोरी है, दोई होकिया। होकिया। चाहे सेठ जी छोड़ाओ, चाहे पूरो नगर छोड़ाओ, बण कहीं के लारला जन्म लड़ाई रहेगी बाकी। बाकी अठे पूर्ति करे। ए बेटी अठे पूर्ति करे है। करे है। जणा मने हंसो आयो कण सोकिया ने काई तो सेठ जी छोड़ावने गया तो लारले जन्म ही मुक्का मुक्की। मुक्का मुक्की आने चलती भाई है। ए, दो महीना सही मिल गया। जणा कियो दो महीना तो आप दे दिया। बाप रे, दो महीना उतर बे लिख लिया। लिख लिया, तीसरो है वो। तीसरो कियो भाई सेठ जी, एक यूं कियो कि भाई मारे तो लागी बगेना री चोट ऊपरे। चोट, हाँ। मारे तो माथो फूटो, पावरियो, खून आयो, खाडो हुयो। हाँ, तो भले मारो। तो थाने महाराज ने भाई सुख पूछना, समाचार पूछना, हेठा होरी लागी, एक दोरी लागी। अन हंसिया महाराज। अन सेठ जी हंसिया। हाँ। सेठ ने आप देख ने हंसिया क्यों? हाँ, क्यों हंसिया महाराज? क्यों लागी जणे सेठ जी काई कियो के मैं परदेस हूँ पाछो आऊँ नी। जदे म्यानो पूछ। जणा इने ऊंचो कराऊं। ऊंचो डीगो। डीगो कराऊं, 2-3 फुट जको भाई लागे कोनी चोट। लागे कोनी, सापे हमें जाओ तो ही। तो हंसिया क्यों? तो आ इमें काई गलत बात की भाई, आपण कोई मकान ऊंचो नीचो जो पटिया उतार नी पाछो बनावणो ही पड़े। बनावणो ही पड़े। भाई वो बगे नु थोड़ो रोडो रेगो तो सेठ जी डिगा हैगा। डिगा हो गया, मंगड़ो। तो अबे वो बराबर आएगो तो अबे सेठ जी सही गयो भाई, इने उतार नीचो थोड़ो बगे नु डिगो कराए लेवां। करा ले, हाँ। तो कियो सेठाणी अबे इरो पूरो मैनो मत पीछ, पछताई। हाँ, अरे। के बाबूजी नी पूछूं तो ही पिस्तावणो, पूछूं तो ही पिस्तावणो। हाँ, दो तो मिल गया, तीसरो कठिन दुख है। हाँ, दो मने इरो मैनो। तो कियो सेठाणी, सेठ पाछा जीवता घर आवी कोनी। ओहो हो हो। सेठ ने कही के आरले जलम रो कोई है बदलो। बदलो। ए सेठ है जको लारले जलम में कोई मोटा ठाकर। ठाकर होता। और आने आगे हाळी रियोड़ो हो, कोई दूसरो आदमी हाळी। हाँ, उने कांई कांई कीनो। बिने हाळी ने कही के हारिया दी चोखी सोने की बींटी मांय नंगाली बढ़िया। ठाकरे। जण बा कही के आन ठाकर ने ठकराणी ने आयगी पसंद। पसंद लेवण वास्ते। हाँ, जण ए कांई करियो के बिने कही के रे मार दियो, खत्म कर दियो। मार दियो है। प्रेम हूँ मांगी बो दी कोनी, बिने धोखा हूँ मारियो। मारियो है। जण बो जको हाळी मरियो नी, बो बणगो शेर। शेर। ए ठाकर बणगा सेठ। सेठ। अर तू बणगी सेठाणी। सेठाणी। जण तू बो बदलो ई जलम में विधवा हेन चुकाई, एन बो आपरी जान देर चुकाई। चुकाई। के बा अंगूठी आई है आपने पसंद। हाँ। जको बो शेर कही के 12 साल हूँ सेठ पाछा आए नी, आगे अठे जंगल में तैयार बैठो है। आवता रही। आवता ही सेठ री पैंकड़ बुलाई। हाँ, गिणियो मुड़ गई। गिणियो मुड़ गई भाई। ना सेठाणी कही के होशियार ही। अरे। माँ होशियार ही, समझदार ही। आ सेठाणी कही के अकल ऊं काम लियो। पाछो उतर लियो, पाछो पूरो। कियो भाई जको महात्मा आपां ने त्रिकालदर्शी पिछले जन्म री घटनावां बताई दी, तो ए जान बचनो भी उपाय बता सके? वही बता सके, हो सके, वही कर सके। हाँ, जण ए सेठाणी जी कांई करियो के बीरा पग पकड़ बैठ गई। बैठ गई है हेठी। बाबूजी रा। बापजी महाराज ने। महाराज रा पग हेठा पकड़ बैठ गई। कियो बाबूजी, थाने मारो सुहाग देणो पड़ी, आशीष देणी पड़ी। आशीष दो, अमर चूड़ो आशीष। अमर चूड़ो आशीष थाने देणो पड़ी। जणा बो कियो, तू मारा पग झालिया न भाई मने चौमासो करायो तो ईरो फल भी तो देणो है। देणो पड़ी, जरूरी हो गयो देणो। जरूरी हो गयो तो ईरो फल अबे तने यूं मिली कि अबे जित्ती कित्ती थारे कने माया है नी, आ सब धर्मादे कर दे। धर्मादे काढ दे पाछी। फूटी कोडी मत राख, ठीक है, मेहनत करन खाई ले भली। हाँ, पण आ माया है। आ माया है नी 9 करोड़ री थारे कने, आ सब धर्म काढ दे। धर्म कर दे। अबे सेठाणी तो भर भर मुठा न भर भर मुठा, भर भर मुठा धर्म करनी हरू करी। गाँव पूरे नगरी जगा। जित्ती कित्ती नगर में गाया, पशु पक्षी आ बाने चूण नेकणो, चारो नेकणो, ठंडा पाणी भरावणा, पोवा जोतावणी। आया गया ने हराया खोल दी, जगह जगह भंडारा खोल दिया और आपरे फुल करे धर्म। धर्म करे। गांव रा नगर रा मन में होचियो के सेठाणी पागल हैगी, कोई भांग खाई ली, कोई माताजी आवे है, तकलीफ कांई है रे। हाँ, सेठ अठूं गया बारे विदेश। सेठ तो बापड़ो रोवतो फिरे, 5-5 रुपया जोड़ ने रुपया भेळा करिया है। अने हेठोणी हाथे लागी है। और 12-12 साल ऊं आवे जणा थोड़ा घणा की कमाई लेर आवे, इयां कर कर कित्ता ही गेड़ा दिया जणा इत्ता रुपया भेळा करिया। या है ना, हमें 2 दिन पूर्ति कर दे। आ दिराणी यूं किकर हारू हुई है? अरे। जणा कियो भाई, अब ईरी आ जाणे। केवण आळो हुणण आळो तो कोई है कोनी, सेठ जी तो गया पर हऊ है कोनी। अब इने कुण केवे, हाथी ने हरियावळ कुण केवे? एन पछे भाई धर्म रो काम ज करे आपां, पक्षियां रे चून री क्यों आडी दां बापड़ा रे? हाँ, बापड़ी धर्म करे, कोई गरीबां ने देवे है, तो आपां आडी केने तो देऊं दो कोनी भाई, ईरो धन है ना आपरी देवे। दे तो खुशी दे। हाँ, के दान दाता आडी देवे, जाणी गत देख, भृगु ऋषि आडी दी जण आंख फोड़ाई एक। एक। घर सु देवे नी दान, पर घर आडी देवे। जड़ जाजो जजमान, आंटो लियो आगलो। आगलो। तो कोई रो कांई आंटो नी लेवणो बापड़ा, कोई गौशाला में देवे, चाहे कोई चिड़ी कमेड़ी ने नेके नी। वो आडो नी देणो। तो आडी नी देणी, आगलो 11,000 देवे, 21,000 देवे, आगला री मर्जी। मर्जी उनी। आपां ने तो जेब मूं लागे कन के नी, नी, घणा, घणा। क्योंकि भाई खुद तो कटावे 500 री रसीद, 11,000 बो दे जण के आपां 500 री देन बैठो, ओ 11,000 दे जण आपण बड़ो मामलो डिसमिस हो जाए। 500 वालो आ जाए आगे। हाँ, जण क्या के थुई 500 री कटाई ले कोनी। तो आडी किन्नी नी देणी, देवे जकने देवण देणो, लेवे जकने लेवण देणो। जण कियो भाई आपां आडी केने देवां। अबे आ सेठणी कही के 12 साल में आपरे कने एक तुस ही राख्यो कोनी। हाँ, कमाई के मजदूरी करनी हर खुद री जको पेरण आळा गहणा नी, बे ही बेच दिया सब। सब हाथ लगा। बड़े एक ती भी राखी कोनी। अब इयां का 12 महीना, 12 साल बीतिया। अबे बुठू सेठ जी रा हाळा जी ने वो व्यापार संग बुठू पाछो यो रवाना। रवाना कर दियो है, माल भरी तो है। अबे वे 100 आदमी रो वो संग आवे, ज्यों आप आपरे गांव आया नी, ज्यों फंटता गया। हाँ। ज्यों सीधा पड़बो करिया। ज्यों सीधा पड़बो करिया, ज्यों आप आप रे गांव आया। अब लास्ट में रिया एकला सेठ जी ने हाळा जी। हाँ, दो ही रिया। जणा हाळा जी कियो के हालो जीजा जी, आज रात आपणे घरे जो हताई करा। हाँ, पर जाजो परा। ओ जीजो कियो के घरे जीजी बाट जोवे ने पछे 12 साल में को धापियो नी, तब काई धापो? हाँ। हताई तो 12 साल भेळा ही रिया। हाँ, तो उणमें नी हो। हाँ, अबे कोई थोड़ी धापणो है। हाँ, मैं तो अब घरे कणा पहुंचा। जण ठीक है भाई, मैं जीजा जी अब जावां। ए के भाई अब होरा रहजो, रामा सामा मानजो। ए डावा फंटका ने आपरे ऊबो ऊबो रोड बेवे। बेवे है। आगे एक जीवी बूटे बो जंगल आयो न बो शेर आयो, गग गग नवतो नार। हाँ, हमीज। हमीज। ज्यों हामी आयो न सेठां रो तो पग है जगह चिप गया है। अबे सेठां रा पग चिपिया न बूटे कांई के बे पशु पक्षी हा नी। बे कांई के बे चूण लेवता नी जको हा। हाँ, बे पशु पक्षी कियो कि आपां ने बा सेठण इतनी साल या 12 साल या चूण न्हाके नी। हाँ, बीरो सुहाग है। अन आज आपां ने आपणो फर्ज निभावणो पड़ी। पक्को। पक्को। जण आपणो लोग आपां ने मानी के भाई धर्म आडो आवे। धर्म आवे नहीं। नहीं तो आपणी पत जाप रे, आवण आळा दिनां में कोई धर्म ने माने कोनी। हाँ भाई, आज आपां कोई एक्सीडेंट हो जाए, कोई बच्चे करे, तो आपां कांई कांई बडेरा री पुण्य आडी आई भाई, धर्म आडो आयो। धर्म आडो आयो। बडेरा रे कोई 5 रुपया रो कोई धर्म करियोड़ो आपणो, बडेरा री पुण्य ही जको आपणी जान बची है। हाँ भाई, राबड़ी पायोड़ी आडी आई, आपां केवां कि नी केवां? केवां। तो धर्म यूं आडो आवे। यूं आया। ए पक्षी हा नी जको ई दोयां रे बिचे कांई के घेरो घाल दियो इने पूरो। पूरी भीत बांध दी पक्षियों। शेर ने ओ दिखे कोनी सेठ, सेठ ने शेर दिखे कोनी। आपस में भीत होगी। भीत है कि अब सेठ भी घेरा में आपरे बिया गया। अरे। अबे पेट में खळबळो मचियोड़ो, आगली लांग देवे तो लारली खुल जा, लारली देवे तो आगली खुल जा। आ धड़कन है नी जको, हाँ, धड़कन है जको 750 री स्पीड धड़कन लागी। धक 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 वो इंजन वे नी ज्यूं। के ए पक्षी कणा उड़िया न कणा आपां ने शेर मार दी। बे पक्षी कांई के जको है नी भी शेर रे चारूं मेर झपटा देवण लागे, शेर खुद परेशान है को। नावणो पड़ियो। नावणो पड़ियो के बे टूंचा ठोके। हाँ, दोरा लागे। दोरा लागे, एक दो तो हो कोनी, घणा। हजारों करोड़ हो गया। इयां कर सेठ जी री जान बच गई है। अबे सेठ जी जीवी आपरे गांव में बढ़िया लोग हंसे। अरे। कि ओ बापड़ो बारे जावे, चार चन्ना कर भेळा, रिपियो रिपियो कर भेळा की कमाई लेर आवे। सेठणी जको लारे बंगला ही बेच दिया। हैंग बेच दिया। राख्यो कोनी, सुहाग आळ बोरी हुई। हैंग खुला कर दिया। हैंग खुला कर दिया। एन बेटी सेठ ने आई रीस। रीस आई, रीस बड़ी संडाल। के मैं म्हारा बाप ने रहूं, मैं तो 12-12 साल बारे रातां काढूं, परदेस भुगतूं। अन कई सिंह शेर आवे आडा। अन मौत रे मुंडा में जाऊं ना, धिराणी जको हगळो लेखे लगा जो म्हारे कमायोड़ो के काम आयो? काई काम आयो कोनी। अबे जान उठे सेठाणी माथे भड़कियो। भड़कियो, हाँ, नाचो। भड़कियो जण सेठाणी जी कियो, सेठा, 2 मिनट बैठो, पाणी आणी पीवो, पछे आपने हमचार हमचार कहो, के हमचार केवे, कांई बाप रो माथो केवे। माया लुटा दी। मैं तो म्हारे बूटे कमाने गयो, थे लारे हगळी माया लुटा दी, ओ के करियो? खाली कर दियो घर। ए कियो सेठा, थाने रस्ता रे मांय कोई शेर मिलियो? कियो हाँ मिलियो। केड़ो जेड़ो। जणा के बा जान कीकर बची थाने ठा कोई? ये माया लारे। ए के भाई हाँ भाई पक्षी नक्षी न आया तो हा। हाँ। बे जको मैं चूण खिंडायो रोटियां नेकी नी, जण बे पक्षी न जीव जिनावर थाणी बे आडा फिरन थाणी जान बची, धर्म फळियो म्हारो। हाँ, वो धर्म। थाणू बत्ती म्हारे माया है कोनी, म्हारे वास्ते तो धन हो जको थे ज हो। जण कियो सेठाणी थने आ काई ठा पड़ी के म्हारे शेर आडो फिरी? कियो के आ कॉपी देखो, बे बावजी ने थे काई कियो के चार बात रो नी, तीन बात रो मेनो लेजो। जणा बे बावजी मेनो दियो नी, जणा ए बावजी री बाता ए म्हाने यूं कियो कि भाई पाछा आवता ने शेर मारी। मारी पार घेतो। एन वो बकरो हो जको थाणो भाई जी हो, एन बे लुगाई लड़ती जकी होकिया ए लिखोड़ी री मांय। जणा पछे मैं बावजी रा पग पड़िया, मैं कियो भाई शेरूं कीं कर म्हारी पति री जान बचाओ। जान बचा, माया में काई लेणो देणो। हाँ, माया की कोनी थाणो थे रहे, उनके मिनख है जठे माया है, मिनखा री माया न बिरखा री छाया। छाया। जणा कियो, वाह सेठाणी, वाह सेठाणी, तू म्हारी जान बचाई। दीनी है। जणा के सा पुन री जड़ा यूं हरी वे। हरी वे। हाँ।